इनकर माई ढेर उम्र के हो गईली। बेचारी बुढ़िया के झाट सब पाक गई हो। मैं ओकर बूढ़ में बीजे भरल बखली। हम तो बुढ़वा से पूछल चाहिए एकर बहिनी है घड़ी पेट्रोल मुततिया कि ना ये पूछल चाहिए। एकर बेटा पुरुषोत्तमो गान मारावत है घरे। चला याला गरियावल याला अगिला ब्याह जैसे चलता वो तरह गाड़ी दिहला जेकरा के मर मजाक कहल जाला उड़ा दियाला डायरेक्ट केहू के माई बहन के गाड़ी ना दिहल जाला। आई चोदनी के सार हमेशा गरियावत है करी मां की चोदो कर दे हर नरा के पाक से पाक ना धोवाला तब ध्यान दे अंतरा बोलता नहीं ठीक बा। 100 रुपया का पुरस्कार देखिए हमारे भैया दिले बड़े सफाई का प्रतीक पवित्र डिटर्जेंट पाउडर सरफ इनका मिलल है। हमारा सरफवा काहे ना मिलल है भाई? काहे? डिटर्जेंट पाउडर के सरफ इनका मिलल है, हमारा काहे ना मिलल है? काहे? हमनी के साफ सुथरा सब कुछ बा। हमनी के पटना घर बा। राजधानी से में कुछ आवत होई पटने से नो आ पटना हमनी के घर बा साफ सुथरा रहिले। उ सरफ इनका मिलल है। इनका इनकर माई ढेर उम्र के हो गईली। बेचारी बुढ़िया के झाट सब पाक गई हो। मैं ओकर बूढ़ में बीजे भरल बखली। खाली गाड़ी। एक दिन बूढ़ा भाई से कहनी कि बूढ़ा भाई एगो बात कही हमारा माई के मरला ढेर दिन हो गई आ तोरा बाबूजी के मरला ढेर दिन हो गई आ तोहर माई जियते बाड़ी हमार पापा जियते बाड़ी। तू हो बिना बाप के बाड़े हम हो बिना माई के बानी। हमार माई मर गई भी तहार बाप मर गई बाड़े। एगो काम करना तो अपन मैया के हमरा बाबू से बियाहवा करन दे। तू हो बाप वाला हो जाई हम माई वाला हो जाई। हां तोरो माई चुदावे वाली खोज ली। अरे तेरा हम भैया आर के गाड़ी देवे नहीं अपना के डांटे नहीं गाड़ी मत दी है। आई बड़ा से नेटुआ के चोदल की मुंह देखी त है मुंह ओ लइकवा जी हमरा गरिया उतरे ओकर मुंह बुझाता है काली माई के बहिन बेटा हकड़ी मात सब नेटुआ के चोदल दोगली के जा ए जान का कही तोरा से जन्नती जे यार करे मतलब के यारी मन के मनाई लेती दिल के जानती जे यार करी और मतलब के यारी मन के मनाई लेती दिल के संभाल। भारी देख के गइलू है ममता भारी देख के गइलू है जखम में वफा। गुड्डू भैया हर बात के यदि इस समय में कहे लगल जाओ तो आदमी से गीत ना गवाई गीत ना सुन पाई। गीत यदि सुनने के बाद तो हर बात के जवाब ना ली। हमार बाबू इनकर भाई लागेले कि इनकर बाबू हमार भाई लागेले ये आप सबसे अब छुपल नहीं थे। इनका बाप से हम दुगो लगाइले से हम दुगो लगाई ओकरो बेटी तार सरवा से गाइए लेनी तब तार माई फुआ न बच गई बिया गावे के। तो हमारा के लोग जाने लगी तार बाप के हम भाई हई हमार बाप के ते भाई नहीं खी हम तारा बाप के भाई हई। कुंवर जी से भी गौनी तोहरो से गावतनी आ तोरा खानदान में एकरा बाद कोनो यहाँ से ओकरो से गाई। हम तो बुढ़वा से पूछल चाहिए एकर बहिनी है घड़ी पेट्रोल मुततिया कि ना ये पूछल चाहिए। एकर बेटा पुरुषोत्तमो गान मारावत है घरे।
वो चिकन भइल बा 13-14 पर इसके हो गइल बा जेकर बाप ऐसे ही से करत था। हाँ अच्छा ओकर बेटा ऑन में जब अंधकार में जात हुई अब मोबाइलवा में जो अपना बापवा कैसे ऐसे करत देखत हुई कहत हुई कितना बड़का गांडू को चोदा हुआ हम हैं रे। वो तो सुखले लाने पिएला खाली बड़का बाप के है। भारी देख के गइल जखन दे वफा असहब ना जुदाई सहब ना जुदाई और गम बेवफा